विश्वास तारा उठ गइल का? भरोसा अपने आप से टूट गइल का? उम्मीद तार बूढ़ा हो गइल का? आशा सब निराशा में बदल गइल का? का भइल जे बैठ के तू सोचत बाड़ा? का तोहरा के आगे कोई काम नइखे करे के बा? भट मर दे, तू बहुत उदास रहता रहा। काहे रहता रहा तो अपन माइंड के समझाबा कि भाई चुपचाप बैठे से तहरा के कामयाबी ना मिल जाई। तहरा के रोवे से भाई तारा कोई आंसू पोछे ना आई। जब तक तू कुछ ना करबा ना तब तक कुछ ना हो पाई भाई, कुछ ना हो पाई। अभी से भी अपन मन के समझाबा, ओकरा के बतावा कि जे तू कर रहल बाड़ा ना वो गलत बाड़ा। जे तू सोचले बाड़ा ना भाई ओकर बुरा ही नतीजा होई। यकीन तहरा के रहे ना कि हम कुछ ना कुछ कर ले, अपन सपना के खातिर कुछ ना कुछ कर ले। तो कहाँ गेलू यकीन, कहाँ गेलू प्रॉमिस, कहाँ गेल तहर वादा? भाई तहरा पास टाइम नहीं बा ज़्यादा।